होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना जतरा टाना भक्तस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। जतरा टाना भक्तस गही कुन्दुरना गुमला जिला ता बिसुनपुर प्रखंड ता चिंगरी पद्दा चान 1888 नू मंजकी रहचा। चान 1912 से 1913 ईस्वी नू नेतरहाट परता ता पाठ मइय्याँ अंग्रेज लाट साहेबर गे कोहाँ कोहाँ बंगला अंग्रेज सरकार कमआ लगिया। आ बेरी परता किय्या ता कुँड़ुख़ारिन कीड़ा अम्म ओनका अकय गेच्छा गेच्छा बिट्ठी चेड़आ लगियर। दरा खरा पिया लगियर, पीखा लगियर। एन्ने ससैत गही बेड़ा नू भक्तस उन्दुल पैरिम ओन्टा पोखारी नू एमचस। किम आस गे लग्गिया का धर्मे बंगस आस गही जिया नू एन्दराम कत्थन तेंगा बेद्दस। खने जिया जिया नू गोहरारआ हेलरस। चैत चंदो 1914 चान जतरा टाना भक्तस हूल चोंदार आलारिन मेखर तेंगा हेलरस। दरा अंग्रेजर गही पीखना गही बिड़दो लड़ाई नंजस। मानिम अंग्रेजर भक्तस गही हूलन एरर की 1916 ईस्वी चान नू जेहेल नू सज्जर चिच्चर। 6 महीना नुम आस 28 बछर गही उमेर नू तंगआ आलर गही आजादी गे तंग्है जियन तेवचस चिच्चस। जतरा टाना भक्तस गही कोहाँ घोख आदिवासीर गही उन्नति धार्मिक अरा सामाजिक आंदोलन ती नना बिद्दियस। गांधीस गही उपदेश मेनर अंग्रेज सरकार गने असहयोग आंदोलन नू संगे मनर सरकार गे मलगुजारी चिअनन बंद नंजस। भारत देश खतरी अंग्रेजर गही बिड़दो हूल चोच्चस पहें राजी आजाद मन्ना ती मुन्धी मुंजरस केरस। तो नाम इन्ना जतरा टाना भक्तस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकत संगी बगरो। तो अगर ईद कोड़े लग्गो होले कमेंट नू तेंगके एकासे लग्गिया, होले और भी टूड़ुर बचउर गही जीवनी गही बारे नू नाम अख़ना गही चिहुट ननोत। तो होरमारिन दव उल्ला, होरमारिन धइन बअदन वीडियो एरा गे।